मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। बुद्धिर्बलं यशोधैर्यं निर्भयत्वमरोगता अजाड्यं वाक्पटुत्वं च हनुमत्स्मरणात् भवेत् म्हणून हें कसं म्हणणारी आमगेले घरांत तूं एक हनुमंत आसा जो ताण मुख्य प्राण आसा आमकां केन्नाय तो राखचे म्हणाल आमकां एक मस्त एक ताजे अनुभव मेळ्ळा। तशी आमी परगांवां देखून म्हळ्यार आमी सून जावन आयिल्लींचे घरांत तूं आमगेले नणंद पूण आमी येवन हांगा सेव करचे आमी कितले साध्य आसा आमी तितले करताची जे त्या देवान आमकां केन्नाय सोण घालनी केन्नाय आमकां रक्षण दिल्या। तशी आमी मस्त एक भक्तीनी आमकां कितले साध्य आसा तितले श्रमारी आमी हें करता आसताची कामांनी। तशी हांगा चवथी आसा नोप आसा आनी चंडिका होम आसा ताका आमी कितले आमीची घरांत आमगेल घरकडची आमगेल कुटुंबेची पुरा जणी आमी ओट्टू जावन एक देवाक निवेद्या की पुरा आमी करताची। तशी येदोळ थंय आमकां देवान राखला आनी की आमकां राखू का म्हणाल आमी एक देवा लागीं मागचे तितलेच आमी सांगचे आनी कसं सांगचे।
ತಂದೆ ಬಾರೋ ಹೇ ಮಾರುತಿ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಹೇ ಮಾರುತಿ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಹೇ ಮಾರುತಿ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಹೇ ಮಾರುತಿ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಎಲ್ಲಿ ಎಲ್ಲಿ ನೋಡಿದರು ಅಲ್ಲಿ ನಿನ್ನ ಕೀರುತಿ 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 ಎಲ್ಲೆಲ್ಲೂ ನಿನ್ನ ಕೂಡಿರುವ ಶ್ರೀಪತಿ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಹೇ ಮಾರುತಿ ಎಲ್ಲೆಲ್ಲೂ ನಿನ್ನ ಕೂಡಿರುವ ಶ್ರೀಪತಿ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಹೇ ಮಾರುತಿ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಹೇ ಮಾರುತಿ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಶ್ರೀರಾಮ್ ಜಯ ರಾಮ್ ಜಯ ಜಯ ರಾಮ್ ಶ್ರೀರಾಮ್ ಜಯ ರಾಮ್ ಜಯ ಜಯ ರಾಮ್ ಶ್ರೀರಾಮ್ ಜಯ ರಾಮ್ ಜಯ ಜಯ ರಾಮ್ ಶ್ರೀರಾಮ್ ಜಯ ರಾಮ್ ಜಯ ಜಯ ರಾಮ್
ನಂದನಗೆ ವಂದಿಸುತ್ತ ಇಂದಿರೆಯ ಕಂಡು ಕುಣಿದಾಡಿದ್ಯಲೋ ಮಾರುತಿ. ಅಂದು ರಘುನಂದನಗೆ ವಂದಿಸುತ್ತ ಇಂದಿರೆಯ ಕಂಡು ಕುಣಿದಾಡಿದ್ಯಲೋ ಮಾರುತಿ. ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಹೇ ಮಾರುತಿ. स्मवत्कोशमेव दिवे दिवे यज्ञवद्वरं विश्वतः परिपूरसे स यज्ञेवेशो गच्छति सत्यश्चित्रश्रावस्तमः देवो देवे विराजमता यद्यङ्गदाशुषे त्वमग्ने भद्रं करिष्यसि तस्यमङ्गिरः उपपत्वाने देवे वस्तरद्या वयम् नमो ब्रह्मण्येमासे राजन्वितमध्वराणां गोपामृतस्य देवीम् वर्धमानौ स्वेदमे सदा पिदेवा सूनवेने सोमायनो भव
सचस्वानस्वस्तये वायवायाहिरक्षते मे सोमारङ्कृताः तेषां वायुश्रुते हवम् वायुमुक्तेभिर्जरन्ते त्वामच्छादरिताः सुतसोमाहर्विदाः वायोत प्रपञ्चति धेनाधिकादिदाशुषे पुरोचे सोमापीतये इन्द्रावायो इमे सुता उपप्रयो वायवेन्द्रश्च संवदनायातमुपनिष्कृतम् अश्वेत्वा जानरा इन्द्रहोवे कुललक्षं वरुणं जर्जादसं धियं राजीं साधवन्दा मित्रावरुणावृतावृतावृतस्पृशान् प्रकृतं बृहन्तमाशाथे कवेनो मित्रावरुणादविधासावो रुक्षयाः यक्षं ददाते अपसम् अश्वेनायद्वागीर्षोत्रवत्पाणि शुभस्पते पुरोजातनस्यदम् अश्वेनामरोदं ससादराशवीरयाधिया देह्यावदा चन्दिराः श्रीरामचन्द्रचरणं शिरसा नमामि श्रीरामचन्द्रचरणं शरणं प्रपद्ये मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये नाम घेता मुखी राघवाचे नाम घेता मुखी राघवाचे दास रामाचा हनुमंत नाचे नाचे दास रामाचा हनुमंत नाचे ओ दास रामाचा हनुमंत नाचे नाम घेता मुखी
ಸ್ವಾಮಿ ಮುಖ್ಯ ಸ್ವಾಮಿ ಮುಖ್ಯ
सत्यत्वं प्रतिबोधितं जरै वेदान्तशास्त्रं शृणु वेदान्तशास्त्रप्रिया वेदान्तशास्त्रसभा मौदरया मुख्यप्राणो ज्ञानदाता मध्वोध्वस्तदुरागमः तत्त्वज्ञो वैष्णवाचार्यो व्यासशिष्यो यतीश्वरः शुभतीर्थाभिधानस्य जितामित्रो जितेन्द्रियः आनन्दतीर्थसन्नाम्ना एवं द्वादशकं जपेत् लभते वैष्णवीं भक्तिं गुरुभक्तिसमन्विताम् ॐ मंगला श्रीमद्भागवत पुराण सुधाकृष्ण पुराण प्रिया पुराण सभा मौदरया नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत् ॐ चुणकामिश्रितं रागैर्गान समन्वितं स्वरं सद्गद्यपद्य गद्यपद्य प्रिया गद्यपद्य सभा मौदरया हरिः ॐ हनुमानञ्जनासूनो वायुपुत्रो महाबलः देवकी ओम वायुपुत्रो देवेष्टफलगुणसख पिङ्गाक्षो मितविक्रमः उदधीक्रमणश्चैव सीतासन्देकहारकः लक्ष्मणप्राणदाता च दशग्रीवस्य दर्पः ॐ श्रीमद्राजकामण सर्वराज सम्मूलिकादेश्वर आंदोलियादिगुरु सोयलपिचितं अष्टक प्रिया अष्टक शिवमोदरया क्षीरसागर वारी मध्यम आहिभोग निवासिन नारदादि मुनीन्द्र बंधित चारुपाद सरोरुहं वरिजामल पत्रलोचन मब्जजारमण विभो नारसिंहतनुं हरिं प्रणमामि दाशरथिं सदा समेत गीता महादर बुधा गीतम संगीतम विभो योगी नाम मृदंगम सुरम संगीत माकणे संगीत प्रिया संगीत शिवा मौदरया जो यन्न अंजनी कंदा जो यन्न अंजनी कंद रामदूतने निन्न नामवे चंद जो वानरोत्तम नम्म अगणित महिमा वानरोत्तम नम्म अगणित महिमा शांभवी तीरदि नेलेसिह हनुಮ जो नम्म अंजनी कंद रामदूतने निन्न नामवे चंद जो सीतान्वेषणे समयदि नीनु लंकेयೆಂದೆನಿಸಿ ಒಳಲಂಕೆಯಲ್ಲಿಳಿದು ಪಾದಸ್ಪರ್ಶದಿದರೆ ಪಾವನ ಮಾಡಿ ಕೋಟೆಲಿ ನೆಲೆಸಿ ಬಕುತರನು ಪೊರೆದೆ ಕೋಟೆಲಿ ನೆಲೆಸಿ ಬಕುತರನು ಪೊರೆದೆ ಜೋ ನಮ್ಮ ಅಂಜನಿ ಕಂದ ರಾಮದೂತನೇ ನಿನ್ನ ನಾಮವೇ ಚಂದ ಜೋ ಮಾರ್ಗಶೀರ್ಷ ಶುದ್ಧ ಚತುರ್ದಶಿಯೋಳು ನರಸಿಂಹನ ದರ್ಶನವನು ಮಾಡಿ ಮಾರ್ಗಶೀರ್ಷ ಶುದ್ಧ ಚತುರ್ದಶಿಯೋಳು ನರಸಿಂಹನ ದರ್ಶನವನು ಮಾಡಿ ಕೆರಿಯೋಳು ಆರತಿಯನುಗೊಂಡು ಕೆರಿಯೋಳು ಆರತಿಯನುಗೊಂಡು ಪ್ರಭು ರಾಮಚಂದ್ರನ ದೂತ ಪವಡಿಸೋ
ಜೋ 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 ನಮ್ಮ ಅಂಜನಿ ಕಂದ ರಾಮದೂತನೇ ನಿನ್ನ ನಾಮವೇ ಚಂದ ವಾನರೋತ್ತಮ ನಮ್ಮ ಅಗಣಿತ ಮಹಿಮಾ ಶಾಂಭವಿ ತೀರದಿ ನೆಲೆಸಿ ಹನುಮ ಜೋ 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 ಭೂತ ಪ್ರೇತ ಪಿಶಾಚ ರಾಕ್ಷಸಗಣ ಧಾವಂತಿ ಅದ್ಭೀತಿತ ಏಸೌ ಸಾಗರ ಮಂತ್ರನೋದ್ಭರ ಗಂಗಾಪತೆ ಪುತ್ರಕಃ ತದ್ಗೋಷ್ಠುಣ್ ವೆಂಕಟಾಚಲಪದೆ ಬುಧಮಾಪಲಯ ಶಂಕವಾದ್ಯ ಪ್ರಿಯ ಶಂಕವಾದ್ಯ ಶುಭ ಮೌದಾರಯ मंडप पूजा सेवा कृष्णा सेवा महाजना सेवा देवा स्वीकार करून सर्वदाचे बरे पण देवाला सानिध्य भजक सेवा एक योग भाग्य विशेष सेवा कुटुंब